गाइस नमस्ते प्रणाम तरोरा सब कैसन बानी जान। तो उम्मीद करतनी कि स्वस्थ बानी जा मस्त बानी जान। तो हमारा ब्लॉग वीडियो में आप सब भी लोग से रिक्वेस्ट बाटे कि जुड़ जाए लोग। तो देख दी लोग हमारे हस्बैंड बानी वहाँ पर, हमारे ननद बाड़ी वहाँ पे, हमारे भौजी बाड़ी। तो हम निकाल गए बन जा होटल के दुकानी पर। तरोरा सब कैमरा के माध्यम से दिखा देता नहीं देख रहे यह पोस्टर बाटे जौन आप सब पढ़ के आ सकता नहीं जाए मिठाई के दुकान से। तो बहुत अच्छा मिठाई यहाँ हर लोग के पसंदीदा यहाँ मिठाई मिलेला। आप सब ही लोग से रिक्वेस्ट बाटे कि आई लोग यहाँ मिठाई किनी लोग खाई लोग बहुत अच्छा। तो देखी लोग कितना ऊपर हमने के बानी सब देखी लोग जा रहा बा। तो होटल दुकान बाटे ए का बतावल हो बाबू सुरेश का कहलक आगो जब पोस्टर पर पढ़ो गाइस हम पढ़ल लिखल नहीं बानी तो इस अपना भौजी कहत तनी पढ़े के ठीक बा। तो देखी लोग कितना अच्छा लगता है यहाँ आई लोग ना वीडियो में आप सब देखा था नहीं। तो हम आगे नीचे यहाँ मिठाई हर ये दुकान में तो यहाँ पे मिठाई बहुत अच्छा लग रहा है। आपको सब आई लोग खा रहे हैं तो जल्दी जल्दी आई दुकानी में हमारे भौजी को दे कितना सुंदर यहाँ का लुक बाटे बहुत अच्छा। आज पूरा 1.5 महीना पर खुलल बावे दुकान, 1.5 महीना पर खुलल बावे। तो जकरा जकरा ना पता चलल वीडियो के माध्यम से पता करके आ जाए खाए खातिर मिठाई। देखा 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 निकलिए हम भौजी छी देखी का करी ये दुकान का नाम बाटे लिखा भौजी हो भौजी चलो हो भौजी।